जन्मभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। दया आठविता मा पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा याडी की जय। देव तुले वसंतरावजी नाईक की जय। सती सामत दादा की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हाक मारू रे जगदंबिया, हे भजने आजो, आजो। ए मारू रे जगदंबिया, हे भजने आजो, आजो। हे कोण जगदंबे, कोण मारी माया। हे कोण कंकाळी, तू पोज माया। जगदंबिया, हे भजने आजो, आजो। हाक मारू रे जगदंबिया, हे भजने आजो, आजो। हे सेवालालेन बघली दुनिया। आजो। हे गुरुरी राजारी जाजलो दुनिया। ए भाई रे। हे नरेरी बनाइये ना। हे भजने आजो, आजो। हाक मारू रे जगदंबिया, हे भजने आजो, आजो। सेवालाल महाराज जो भक्ती दिनी। हा, दिनी। जुनीरो राजा हाक मारो। हा, हा, और समुद्रे माईती जाज लोटा दिनी। हा, लोटा दिनी। उतरात कोनी बापू। वा रे वा। जो छोरा छोरा चिंगर्या नर रे, और नारी बणा लागी, नारी। बणा लागी। आतरी ताकत ओ देवीरे माई छ। वा, वा, वा। हा, हा। आणि देवी भक्तेर जरूर काम करत, जरूर काम करत। हे दास सुभाष हे मार तुकारी। वा, वा। वा भाई वा, भाई वा। हे तारे भरोसे बयाडी हमारी गाडी। ए भाई रे। हे ना पारली बनिये या। हे भजने आजो, आजो। हे जगदंबिया, हे भजने आजो, आजो। हे सेवालाल बोलो भी, बाबालाल बोलो रे। भाई बोल, भाई बोल। हे गड पोराना झालो बना जोरा। हे गड पोराना झालो नी रे। हे सेवालाल बोलो भिया, बाबालाल बोलो रा। हे गड पोराना झालो बना जोरा। हे गड पोराना झालो नी। हे गड पोराना बापुरो झालो। वा, वा। हे बंजारा बाई होत सेवेन आलो। मारे बापुरो अंगारा घणो नी रे। हे सेवालाल बोलो भिया, बाबालाल बोलो रा। हे गड पोराना झालो बना जोरा। हे गड पोराना झालो नी। गड पोरान सेवालाल भगवानेरो ठाणो छ। हा, ठाणो। गोरमाटी के मेरेच। हाव रे। समुद्रे पर मलान छेनी गोरमाटीन, जको सेवालाले बिना भगवान छेनी बापू। देव छेनी। हा। वा, वा। आणि एक मणा पोऱ्याकडे जातानी मातो टेकन आहे, चावता आहे ना। चावत आहे। हे रावण मेरी री जरा भरारी। भाई बोल, भाई बोल। ये दूरे दूरे रावत वार करी। ए भाई रे। कानी कारभारीन मान रच बाबा। वा, वा, वोर बिना तांडो चालेनी। ओसेच प्रकारे। हाव रे। साई साठरे 18 पुराण गणनायकेन मान दे मेले। वोरोज मान छ। हा? हा, पेले पाने वोरो नाम छ। करतानी वो गणनायकेन हाक मारे। हा। मारो गण्या रे तारे गुणे गाऊं छूं। हा, हा। पहली पूजा तारे गणपति तारी। ये तुझा नायका तुझी रे कारभारी। भाई रे। तारे हातेम सेरी दोरी नी रे। अरे भाई वाह। अरे भाई वाह वाह। राजा गणमुखा, गणगौरी गणेश। वाह, वाह, वाह। पाच दय रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। विष्णु महेश। एरे नंतर बापू। हाव रे। हमारो हा। परिचय भजनेरो नाम छ सत्यवान सावित्रीरो। वाह, वाह, वाह। हा? हा। ई तमारे समोर जायवाळो छ। वाह, वाह। आणि घरे घरेम सांभळतानी। हाव नी, सांभळ। आणि ई आध्यात्मिक भजन छ। वा रे वा। आणि एरो लाभ लेन चावछ। हा, लेन चाव। करतानी। हा। अब एरे नंतर हमारो रोहिदास महाराज। हा। सुभाष महाराज हार घालतानी स्वागत करिय। वाह, वाह, वाह। आणि विषय सुरुवात करेवाळ छा। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। काई गरिबी आई रे सत्यवाने माई। ए छोरा। सती सावित्री आई राव रे सपाने मा। काई गरिबी आई रे सत्यवाने मा। चोरा लुटा लेगे धना जमाने मा। सती सावित्री आई राव रे सपाने मा। आओ, मुकली राधारी स्वर्ण नगरी। वाह, वाह, वाह भाई, वाह भाई, वाह। रातो रात जला ले रे चोरी। हा, हा, हा। भाई भाई वेगे होता वेरी रे। काई गरिबी आई रा सत्यवाने मा। ए छोरा। चोरा लुटा लेगे धना जमाने मा। हा, हा। सती सावित्री आई राव रे सपाने मा। मुकदीन राजारो सत्यवान छोरा। वा रे वा। हा? हा, हा। ओर सत्यवान राजार। हा। रातो रात ओर नगरी चोरी झल्ले गे। हा, लुट लेगे। भाई भाई जकोण वेरी वेगे। हा। हा, हा। वा रे वा। भाई भाई वेरी वेगे। लुट लेगे। सत्यवान राजान जकोण दो आंकी छेचा। हा, छे नी। हा, हा। आंधळे रे। आंधळे रे, दोई जणा आंधळे रे। वा रे वा। आणि एकच ओन छोरा सत्यवान। हा, एकच। एकच? एक। जंगलेर वाट झल्ली दे, जंगलेर वाट। झल्ली दे। काई गरिबी आई रे सत्यवाने मा। चोरा लुटा लेगे धना जमाने मा। ए भिया। सती सावित्री आई राव रे सपाने मा। मुकदीन राजारी स्वर्ण नगरी। वाह, वाह, वाह भाई, वाह भाई, वाह। राता राते झल लेगे। हो, सत्यवान याडी बापेन लेताणी। वा, वा, वा। हा, हा। हालो। जंगलेर वाट झल लिदो। हा, झल लिदो। हा, नगरी चोरी झल लेगे। हा। बेघर वेगे। वा, वा। भाई भाई जकोण वेरी वेगे, वेरी। वेरी। बताणे के काई गरीबी आई रे सत्यवाने मा। चोरा लुटा लेगे धना जमाने मा। सती सावित्री आई राव रे सभाने मा। जंगले मा महादेव मंदिर। आहो। सत्यवान ओरी पूजा कर। ए भाई रे। कोनी छोड़ो रे बापूने मेना। काई गरीबी आई रा सत्यवाने मा। वा रे भिया वा। चोरा लुटा लेगे धना जमाने मा। सती सावित्री आई राव रे सभाने मा। जंगले मा महादेवेरो मंदिर। सत्यवान ओरी पूजा कर। ए भाई रे। कोनी छोड़ो रे बापूने मेना। काई गरीबी आई रा सत्यवाने मा। चोरा लुटा लेगे धना जमाने मा। सती सावित्री आई राव रे सभाने मा। राजपाट चोरी चलो गो। चलो गो। बेघर वेगे। बेघर वेगे। एक छोरा सत्यवान। हा। याडी बापेन लेताणी जंगलेरे माई आवगो। हा, आवगो, आवगो। जंगलेरे माई। वा रे वा। भयानक बंदी छ। हा, छ। महादेवेरो मंदिर छ। हा, छ। ओरे बाजूर माई। वा रे वा। छोटो झुपडी बांध नाको, झुपडी। बांध नाको। झुपडी म्हणजे मोटो मठ बांध नाको। हा। आणि मठे रेताणी याडी बापेन रकाडताणी। वा रे वा। थोडा ऋषी मुनीर पूजा कर। हा रे। आणि फळ फळ आवडताणी। हा। दन काढे लागो, दन। काढे लागो। आणि ओवडी यशवंत राजा कच। हा। ओन तो कोण 12 वर्ष वेगे। वा रे वा। हा। हा। कोण बाल बच्चा छेनी। छेनी, छेनी। हा, हा। हा। जना राजा ओरे राणीन केरो, राणीन। हा। केरो जाय। राजा केरो सांभळ राणी। हा, हा, हा। आखिरे माई आव पाणी। राजा केरो सांभळ राणी। आखिरे माई आव पाणी। राजा केरो सांभळ राणी। आखिरे माई आव पाणी, राजा केरो सांभळ राणी, आखिरे माई आव पाणी। राजा केरो रे सांभळ राणी, आखिरे माई आवत पाणी। वा, वा, वा। राजा आवडा, राजा केरो राणीन, राणी, हा। आवडा आपला राजवाड छ। छ, छ। 12 वर्ष वेगे। वेगे। आपण जो कोण बाल बच्चा छेनी। छेनी, छेनी। हा, हा। हा। राणी केरीच। वा रे वा। एखादी ऋषीर क लागो तू। पूछताणी मार्ग विचार। हाव नी। हा? हा। राजा चलो जाव, चलो। जाव जाय। हे दरबार छे राणी सेती मोठो। हे कोई वाटेरो राणी छेनी तोटो। हा, हा, हा। बाल बच्चा बेन छेनी। आखिरे माई आव पाणी, राजा केरो सांभळ राणी। आखिरे माई आव पाणी। हे राजवाडा छे राणी सेती मोठो। वा, वा। हे कोई वाटेरो राणी छेनी तोटो। ए भाई रे। बाल बच्चा रमेन छेनी। आखिरे माई आव पाणी, राजा केरो सांभळ राणी। आखिरे माई आव पाणी। हो, कलागो आपले राजवाडो कमी छ राणी। हा, छ। काही कमी छेनी। कमी छेनी। हाती छ, घोड छ, ऊंट छ, सोनं छ, चांदी छ, हीरा मोती छ। हा, हीरा छ, मोती छ। पण कलागो केरे भरोसे छोड जावाय? हा, बाल बच्चा छेनी फक्त। हा? वा रे वा। बाल बच्चा छेनी। छेनी, छेनी। ओळसे राजा जकोण। हा। ओ ऋषीरे घर जा, ऋषीरे घर। जावत। हे राजा जाताणी ऋषीन विचार। हा, हा, हा। हे आंगेरो मार्गो बापू केदो हर पुरो। ए भाई रे। मन। जावच। वा, वा। हात जोडता यो राजान, हा। पगेरे माई पडच, राजा। हा। मन कला गो बाल बच्चा छेनी, 12 वर्ष वायान वेगे। हा। जना ऋषी ओन आंगेरो मार्ग कच। मार्ग बतायो। हा। बतायो। आंगेरो मार्ग कच। वा रे वा। जेन कलागो सावित्री देवी कच। हा, हा। ओर कलागो तू भक्ती कर। हा, भक्ती कर। ओरो तप कर। हाव नी। ओर कलागो जरूर परसण वच, परसण। मन चलो हजारो रे राजा मारो चलो हजारो। अन जंगले माई राजा चलो। अन तप करच देवीरो राजा। हा, भयानक बंदी छ। हा। वाघ छ, साप छ, बला डोंगर छ। छ, छ, छ। ओत जातानी जा देवी कन बेसगो हो। वा रे वा। ए याडी। आओ। हा, जना ऋषी मुनी कोतो न। काई कोतो? तोन लागो 1.25 महिना तप करणू लागच। हा। तोन लागो देवी जरूर परसण वच। ना ओळे सेप। वा, वा, वा। जको यशवंत राजान, हा। जको देवी परसण वेगी, परसण। वेगी। अन मांगणी मांग रे राजा तू मांगणी मांग। अन अने ऊभी छ देवी ओत, अने ऊभी। हो, राजारे कन देवी आवगी। हाव। राजान कच राजा, हा। तोन काई मांगणी मांगे, काई मांगलं कला। तो मांगणी मांगलं कला। याडी, हा। मन काई वातेर कमी छेनी कलागो, धन संपत बगन छ। हा, पण कलागो मन बाल बच्चा छेनी। छेनी, छेनी। आवडा भला कलो मारो राजवाड। हा। सुनो छ। सुनो, सुनो लागे छ। ओळे से याडी जे मन फळ देना की? देना की। राजा तू घर चलो जो, राजा तू घर चलो जो। राजा ओतेती घर डिगरायो। वा रे वा। आणि कलावंती राणीन देताणी। हा। दनेती दन वेगे भ्या। वेगे। छोरी जको। दनेती दन। राजान जको छोरी वेगी, छोरी। वेगे। छोरी वेग्या नंतर वा रे वा। 9 महिना भरागे। हा, भरागे। 9 दन वेगे। आणि राजा जको, हा। यशोवती राजान छोरी वेगी। वा रे वा। छोरी वेग्या नंतर, हा। वो छोरी जको नाम रखाडे, नाम। रखाडे। नाम जको जो देवीर भक्ती कीधो तो, वो छोरी नाम सती सावित्री, छोरी नाम सती सावित्री। आणि देखता देखता दनेती दन छोरी कल्याजान वेगी, कल्याजान। वेगी। आणि राजा ओर जको वायार तयारी करच, वायार तयारी करच। करतानी का बाबा राजा बोलो आणि दळ भाल। वा, वा, वा। राजा जको, हा। मोटो मंडप नाक दिनो, जागो जाग लोकुन जको पत्र दे मेलो। हा, दे नाको। आणि छोरीन कलागो, हा। आपणेन कलागो वर देखेर छ वर। देखेर छ। करतानी केच भ्या। ए यशोमती राजारी सावित्री छोरी रे, सावित्री छोरी। ए बापा कीदो रे ओर वायारी तयारी रे, वायारी तयारी। हा, हा, हा। दूरे दूरे रे राजा रे। ए जवानी राजारी सावित्री छोरी रे, सावित्री छोरी। हा, ए बापा कीदो रे ओर वायारी तयारी रे, वायारी तयारी। ए छोरा। दूरे दूरे राजा रे भावारी। बडो बडो जको मंडप नाक दिने। नाक दिने। पत्रिका दे नाके। दे नाके। आणि राजार छोरी के मनक्यार काई कमी छ बापू। हा, कमी। दूरे दूरे लोक आवत, मोटो लोक के। हा, राजा राजार काई कमी छेनी। वा रे वा। पण छोरी जको, हा। पसंद करेनी, पसंद करेनी। करतानी केरच। ए यशवंती राजारी सावित्री छोरी रे, सावित्री छोरी। राजा कीदो रे ओर वायारी तयारी रे, वायारी तयारी। दूरे दूरे राजा ए भावारीनी। ए दूरे दूरे रतिया राजा ए फेरे। अरे मेरी लोगा जिरिंग जिरता जिरता डुब डुब राजा गाही गो बाबू। पर देणगी आई जको। वा, वा, वा। शुभम वसंता पवार। हा। आणि हिम्मत दयाराम जाधव। वा रे वा। ये दोई भाई समदी 101 रुपयार बक्षीस द्यायच। हा। हा, हमार मंडळ आभार छ। बोलो सद्गुरुनाथ महाराज की जय। यशोमती राजा री सावित्री छोरी रे, सावित्री छोरी। ए दादा की दोरा ओरा वायारी तयारी रे, वायारी तयारी। दूरे दूरे राजा ए बावरी। ए काई बोलत छोरी ओरे बापेना। दे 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 रे बापू छोरा देखेना। ए भाई रे। म लावू तू ताई देखेना नी रे। ए जवान राजा री सावित्री छोरी रे, सावित्री छोरी। वा, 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 वा। ए बाबा की दोरा ओरा वायारी तयारी रे, वायारी तयारी। दूरे दूरे राजा ए बावरी। हो, राजा जकोण के लागो। वा रे वा। बेटा, काई हरकत छेई के लागो। हा। ओतरा माई नारद आवगो। आवगो। नारदेन कच राजा। हा। ए नारद, ओ। तू के लागो तिन्ही तारेर गमन करीची। हा, तीन। आणि मार तो के लागो सती सावित्री छोरी छ। वा, वा, वा। दरे दुरे राजा कई गावगे। आवगे। पण छोरा पसंद करेनी, छोरा पसंद करेनी। आणि ओतराच कोनी के लागो। हा, हो। म स्वतः देखेन जाऊ छू करन कच। हा। आणि मार कंदी के लागो आज्ञा मांगरी छ। वा रे वा। नारद कच। काय कच? आपण छोरी, तार छोरी के लागो खूब आच छ। हा। आणि के लागो तू जरूर, जरूर के लागो तू। हा। ओन के लागो आज्ञा दे, आज्ञा। दे दे। आज्ञा देना के बापू। वा रे वा। आणि जको छोरी जको छोरा देखेन जा, छोरा देखेन। जावत। ए झूतली धीरत छोरी सोबते म गाडी रे। बोल भाई, बोल भाई, बोल। छोरा देखेन जारी छोरी रा। ए भिया। हा, हा। ए परधान दासी ओर सोबते रे माहिया। हा, हा, हा। ए पूज पाटा लेतानी जारी मार बाई। ए, हाय। ए झूतली रीतानी छोरा झूबली मा गाडी रे। ए झूतली रीता। हो, प्रधानचा फौज फाटा छ। वा रे वा। आणि सात आठ एकी दासी लेतानी। हा, चली गी। सोबते रे माई। हा, लेतानी। चली जाव, चली। जाव दे। ए दने ती दन भराय लागली ना। हा, हा, हा। ए छोरा देखत बाई गामो गाम जान। ए भाई रे। हाय। काही वेळा लाय रे भगवान। ए राजा। ए सावित्री छोरी रे, सावित्री छोरी। वा भाई, वा भाई, ए वा। बाबा की दोरा ओरा वायारी तयारी रे, वायारी तयारी। हा। ए वारा ढूंढेन जारी छोरी निया। हा, हो, दने ती दन मिना वेगो, ती मिना वेगे, आणि वेगे, वेगे, वेगे। 3 मिना भरायला लाग। हा, छोरी विचारे पडगो। वा रे वा। आणि एक दन असो आवगो भिया, आवगो। सांजेर 5-6 वाजगे। हा, वाजगे। आणि जंगले रे माई, हा। ओत जकोण सत्यवानेर जकोण झुपडी र। हा, मुक्ती राजारो घर र। हावनी। आणि जकोण छोरी के लागो न सत्यवानेन, हा। ओर प्रधानेन कच सावित्री छोरी। काई कच? ए प्रधान, हो। जातानी के लागो, या अंगत के लागो, आपण कोठडी अधिकारीच। हा। हा, मोटो मठ बांधलेले छ। हा। ए मठे पर जातानी के लागो देख। हा। आणि आपण जर रातभर जर थांबे दिए, वा रे। तो आपण आतच थांब जावा, आतच। थांब जावा। राजान पूछली तो छोरा प्रधान जातानी। हा, पूछली। राजा जको परमिशन देनाको। हा, देनाको। ए बापू, हम के लागो तू शेवंती राजारो प्रधान छी कोनी कीची। वा रे। ओर छोरी छ। हावनी। पण के लागो हमार तो राजवाडेरो जो के लागो, राजवाडेरो राज छे, आत मळेवाळो छेनी। हा, मळेनी। आता के लागो ई झुपडी छ। हा। झुपडी हम खारे रात तमने खायन मळिये। ओसो मळिये के लागो। ओसो मळिये के लागो, हेटे सोवणा गयात काही बाज मळेवाळ छे। वा रे वा। मळेवाळ छेनी। आणि छोरी जकोण तयार वेगी, छोरी जकोण तयार वेगे। आणि ओत मुकाम रेगी, मुकाम रेगे। आणि पहाट परबाती सत्यवानेन केरी। आहा। वा भाई वा। जंगलेम जातानी वेशा देखरी। ए भोलाई। हा। काई सत्यवानेन ऊ केरी नी रे। ए दूध दीदो राजा ओरे सोबाते मा गाडी रा। ए वारा देखे ना दारी छोरी रा। ए भिया। ए दूध दीदो राजा ओरे सोबाते मा गाडी रा। हा, हा। ए वारा ढूंढे ना दारी छोरी रा। हा, हा। सत्यवानेर सोबतेम चली गी। वा रे वा। आजूबाजूर बगीचा देखेला। हा, वेगळे। महादेवेर मंदिर दर्शन कर लिदी। ले ली। आणि देखता देखता जकोण, हा, 12 वाजगे, 12। वाजगे। दासी जकोण वो सायत्रीन केरी छ। वा, वा। ए बाई, आपण के लागो जायेर टाइम वेगो, आता तरी जायेर छ काई? हा, हा। हा, आंग के लागो दुसरो वर देखेर छ। हा, देखेर छ। सत्यवान सायत्री केरी छ। हा, काई दासीन? हा। ए बाई, आपण के लागो अब काई गरज छे? हा, छे। जो देखेन गेते, हा, ऊ के लागो हीरा मळगो, हीरा। मळगो। जना दासी कच, हीरा कुण छ? के लागो सत्यवान छ। हा, सत्यवान। सत्यवाने सरीक मनक्या मळेनी के लागो। हा, मळेनी, मळेनी। भक्तिवान छ। हा, भक्तिवान। उतरातीच कोनी के लागो, याडी बापेर सेवा करच। हा, याडी बापेर सेवा करच। असो दयाळू मनक्या के लागो आपणेन कत मळे? हा, मळेनी, मळेनी। हा? हा, हा। जकोण छोरी वोन जकोण पसंत कर लिदी, पसंत। कर लिदी। पसंत करतानी वोतेती जकोण। हा। खरं होटो आवच, होटो। आवच। जना छोरी केरी छ। ए महादेवेरो मंदिर वेगो मन साई रे। हा, हा, हा। सत्यवानेन देवी ऊ पाई रे। ए महादेवेरो मंदिर वेगो मन साई रे। ए सत्यवानेन देवी पाई। आहा, महादेवेर मंदिर लेली। वा रे वा। आणि लगेच केला दासीन। काई कच? आपणेन के लागो महादेवेरो मंदिर, महादेव भगवान, भोलो भगवान, सगळा शंकर भगवान। हा। ई पावगो। पावगो। आतेती के लागो आपणेन होटो जायेर छ। हाव रे, हाव। हा? हाव रे। आतेती होटो जायेर छ, होटो। जायेर छ। ए महादेवेरो मंदिर। वेगो मन साई रे। ए सत्यवानेन देवी पाई रे। ए महादेवेरो मंदिर वेगो मन साई रे। वा भाई। सत्यवानेन देवी पाई रे। ए सत्यवानेन राजा केरी नी रे। आजो, आजो। एक, दो, तीन। ए देखन आई पति मन पसंद छ। ए भाई रे। याडी बापे केरी नी रो बेरा, हे महादेव। महादेवेरो मंदिर वेगो मन साई रे। सत्यवानेन देवी पाई रे। ए महादेवेरो मंदिर वेगो मन साई रे। अरे भिया बाबा। सत्यवानेन देवी पाई रे। देवी आतानी सावित्री देवी याडी बापेन खबर केरी छ। वा रे। ए बा, म गीती के लागो छोरा देखेन, हा। पण म के लागो देखन डीरी आई। हा, मार लायकेर मळगो। हा, ओरे नाम काई छ बेटा के लागो, ओरे नाम? सत्यवान। सत्यवान छ। वा, वा। अन कसे काई छ, कतेरो राजवाडो छ? हा, कतेर छ। जना प्रधानेन जकोण विचारे लागो। काई कच? जना प्रधान कच। हा। राजा छ के लागो। वा रे वा। हा, हा, स्वर्ण नगरीरो पण राजवाडो के लागो रो पूरो चोरी चलो। हा, हा। पूरो? हाव रे। चोरी चलो गो। चोरी चलो गो। जंगलेरे माई के लागो। हा। मठ बांधन छ। हा, मठ बांधन बेटे। महादेवेर के लागो पुजारी छ। महादेवेर पुजारी छ। मंदिर के लागो पूजा करच। वा रे वा। अन याडी बाप के लागो छ पण दोई आंधळे, दोई। आंधळे छ। जना राजान विचार बाटो, काई इस्टेट छे तो काई हरकत छे बा के लागो। वा रे वा। आपणे कने आदो राजवाड दे दिया। हा, दे दिया। आणि काई हरकत छे, छोरान छोरी पसंत छ। वा रे वा। एकेमेके के लागो पसंत छ तो आपण सगाई करनाका। हा, हा। पण ओळसे बासो वात वेगो बापू। काई वेगो? अन दोई जकोण बाप बेटार जकोण। हा। छोरीर आणि बापेर दोई वात चालू छ। चालू छ। ओतरे माई नारद आवगो। आवगो। हा, नारायण, नारायण केताणी आवगो। नारायण करतो आवगो नारद। राजा कच। वा रे वा। नारायण। आओ। ठीक आहे, के लागो भगवान हमारे घर। वा रे वा। मार छोरी के लागो छोरा देखेन आई छ। हा। छोरा देखतेन आई छ। वा रे वा। आणि वो छोरार नाम सत्यवान छ। सत्यवान छ। आणि वोती के लागो सगाई करू कच। हा, करच। आणि के लागो, वा रे। वायार तयारी कर केरी छ, वायार तयारी कर। केरी छ। ओळसे नारद के लागो भ्या। काई कच? म के लागो, अबारच के लागो, स्वर्ग लोकुम गोतो। वा रे वा। आणि वो तो कलागो सत्यवानेर कलागो पंचांग खोले। हा, पंचांग देखे। तो ओर कलागो। वा रे वा। 1 वर्षेर मोत छ। हा, एकच वर्ष। 1 वर्ष नंतर कलागो मरेवाळो छू। हा, जरूर। कतराई जर काई किदे। हा, बचेवाळो छेनी। बचेवाळो छेनी। एक दन कोनी जाव कला। हानू केर नंतर, हा, सायत्री छोरी राखी माईती पाणी चालेन लागो। आवगे, आवगे। जना राजा कच राणी, हा, राजा कच बाई, हा, कलागो तोन काई या वातेर कमी छ। काई ये छोरान कलागो छोड दे, दुसरो देखिया। हा, दुसरो देख कलागो। बापू, हा, मन कलागो नारद केरो कर, मन चमकेवाळा मत करेस। हा, कोनी। मन डरेवाळा कोनी कलागो। हा, हा। 1 वर्ष तो काई, हा, पण 1 महिना जर बचो कलागो। तरी मन सत्यवान, कलागो। तरी सोरे सोबते वाया करू जुवाया। करू जुवाया। आणि सायत्री छोरी काई ओरे सोबते वायार तयारी किदी, वायार तयारी। कर। हे चालू विषय पर सुजल हिम्मत जाधव, वा, वा। आणि पवन वसंता पवार दोई सामुती 101, 101 चालू विषय बक्षीस द्यायचं। वा रे। भगवान ओन हजार दाते दिदो। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ए महादेवेरो मंदिर। ए मानेनी छोरी ओरो करना गोवाया। ए बाप वायारी किदो तयारी। दूरे दूरे राजा ए बारी नी रे। ए महादेवेरो मंदिर। वा भाई वा। सायत्री छोरी। हा। सगाई वेगो। वेगी। आणि वाया तयारी करना के। तयारी वेगी। आणि वाया वेगो, वाया। वेगो। ए महादेवेरो मंदिर। वेगो ना जाई रे। सत्यवान ना देवी पाए रा। ए छोरा। ए महादेवेरो मंदिर वेगो ना जाई रे। सत्यवान ना देवी पाई। ए छोड दीनो राजवाडो चाली जानी बाई। ए सत्यवाने रे सोबते रे माई। भाई रे, वा भाई वा। सासू ससरेरी सेवा करते रे। हा। सत्यवान ना देवी पाए रा। ए महादेवेरो मंदिर वेगो ना जाई रे। वा भाई वा। सत्यवान ना देवी पाई। आहा, हो, तेनी जकोण तयारी करताने, हा। वाया करताने, हाव नी। सत्यवान आणि हा। सावित्री जवळ, सावित्री। जंगलेर माई वाट झल लिदे, वाट। झल लिदे। राजाने छोरी राजवाडे माई। हा। पण ओरे मालकेरे लार, सत्यवाने लार। हाव नी। जंगलेरे माई चिलीगी। वाट पकडली ती। हा। वा रे वा। आणि सत्यवान, हा। आणि सावित्री आणि याडी बाप आंबरे र। वा रे वा। तिन्ही वेताणी, चारी वेताणी चलेगे। हाव नी। हा, हा। चलेगे। आणि जंगलेरे माई। हा। जकोण वो जकोण। वा रे वा। खायेन लगे, खायेन। लगे। ए सासू ससरी बाई करी सेवा। वा, वा। वा रे डगावाळा, हा। ए सत्यवाने रे ओरे सोबते नवाया। ए भाई रे। वा रे वा। ऋषी मुनी वाया ना आये जानी रे। हे महादेवेरो मंदिर वेगो ना जाई रे। हा, हा। सत्यवान ना देवी पाए रा। हे मोठे मोठे मठ छ। हा। मोठे मोठे ऋषी मुनी बेटे छ। अच्छा, अच्छा, अच्छा। सत्यवानेर आमंत्रण लेताणी, हा, सारी जंगलेरे माई आवगे, जंगलेरे माई। आवगे। आणि सावित्री छोरी तो कोण? हा। वाकचीतेर तयारी, द्याक्षेर तयारी। ए वाया वेरोच रे, वाया वेरोच। ए सावित्री छोरीरो वाया वेरोच। ए भाई वा, भाई वा। ओ देवीनी धावा कराच नी रे। ए वाया वेरोच रे, वाया वेरोच। हा। ओ सावित्री छोरीरो वाया वेरोच। अरे भिया वा। ओ देवीन धावा कराओ आसानिया। ए चली जारी घर बाई कररी सेवा। ए भाई रे। हा, हा, हा। ये नारदेरी वात ओन आठवण आव। आई रे, आई रे। ओरे आंकीमा आसुरी धार धरे। वाया वेरोच रे, वाया वेरोच। हा, हा। ए सावित्री छोरीरो वाया वेरोच। अरे भिया। ओ देवीन कराओ आसानिया। हा, वाया ऋषी मुनी आचे आचे लोक याक्षी फेक दिने। हा, फेक दिने। आणि जंगलेरे माई, हा, सत्यवानेर सोबतेम चलेगी, सत्यवानेर सोबतेम। चलेगी। देखता देखता जखोण। अरे वा। 11 महिना वेगे, 12वां महिना लांगे लगो। हा, लांगे। चार एक दन रेगे। हा, रेगे। जेन वड सावित्री पौर्णिमा कच बापू। अरे वा। पौर्णिमार दन आवगे। आवगे। सावित्री आंकी माई धार धडधड चालच। हा। आंकीरे माई पाणी चालच। हा, चालच। हे भगवान, मारो मालक लागो, 30 दन रेगोच। हा, हा। हा? नारद कोच क लागो। हा। ही वात खोट पडेवाळ छेई। पडेनी, पडेनी। बंदुकेर गोळी फेल पड जाय। हाव नी। पण नारदेर वात फेल वेनी क लागो, हा, ई मन मालम छ। हा, मालम। पण क लागो। हा। अब 3 दनेर जो कोण उपास पकडेल छ। वारे वा। बाई, हा, एकादस 3 दनेर उपास पकडी छ। वारे वा। आणि ओरे मालकेन, हा, नामेर जकोण भीक मांगी छ, सावित्री देवीन केरी छ। हा, काई म्हणजे याडी, हा, तारे भरोसे क लागो मार गाडी, मार गाडीच। गाडीच। ए पगडी उपास बाई, पगडी उपास रे। ए 3 दनेर बाई पगडी उपास रे। ए भाई। ओ देवी राखी दिया रे दो आसाने। ए पगडी उपास बाई, पगडी उपास रे। ए भिया। ए 3 दनेर बाई पगडी उपास रे। ए छोरा। ओ देवी राखी दिया रे दो आसाने। हो, जो पतिव्रता नारी, त्याची सदा देवावरी। ओती देव सुद्धा चमकच भ्या। हा, चमकच। हा? वा, वा, वा। देव चमकच। हाव रे। करताणी याडी। हा। ओ दे जो सत्यवान या, ओ दे सावित्री देवीन हाक मारच। वा, वा, वा। याडी 30 दन रेगेच क लागो। हा, 30 दन रेगे। हा? हाव नी। करताणी केरच भिया। काय करच? ए पगडी उपास बाई, पगडी उपास रे। ए 3 दनेर बाई पगडी उपास रे। ओ देवी राखी दिया रे दो आसाने। ए सासूचा धरेन बाई किदी विनवणी। ए मालकेरे सोबते जंगले जाऊ तुनी। ए भाई रे, वा, वा, वा। मन आज्ञा दे दो बाई दोनी रे। ए पगडी उपास बाई, पगडी उपास रे। ए 3 दनेर बाई पगडी उपास रे। ओ देवी राखी दिया रे दो आसाने। हो, 30 दनेर उपास पकडी। पकडी। आणि सासू ससरे कंती आज्ञा मांगच। आज्ञा मांगली ती। ए बापू। हो। हाच क लागो। हा। सत्यवानेरो आखरीरो दन छ, जंगलेरे माई दारो छानू की कोनी। आपणी आखरी। हा, आखरी दन छ। आपणी भरागी अब। हाव नी। हा? हनु मरायला लागतो दोन लोक। हा। वा रे वा। ए भिया, हा। थोडेसे पारापती छे काय, वा, वा, वा। छोरी छे काय? हा, वा। जकोण? हम तो लेट जाय, पण तू गाडी जाऊ। झटको दन तो महाराज। हे पगडी उपास बाई। पगडी उपास रे। ए भाई। ए बाई पगडी उपास रे। वा भाई वा। ओ देवी राखी दिया रे दो आसाने। देवानेर सोबतेम चली गी। चली गी। जंगलेरे माई। हाव नी। वडेरो झाड छ। वडेर झाड। डांका ऊंच चुकारो छ। हा, चुकारे छ। सत्यवानेन दिकारो छ। हा, दिकारे छ। सावित्री, हो। तू लागो आता हेट बेस। हा, हा? बेस क लागो। हेट बस क लागो। वा रे वा। म जंगले मधले ऊंच झाडे जाऊ छु। हा। आणि लकडा तोडू छु क लागो, लकडी। वा रे वा। हे लकडी आपण झल्ले जावा। हा, ले जावा। हा, हा। उदर पोषण करे। उदर पोषण करेन लगे। वा रे वा। आपू बाजी तू आणि यमराजा देखरो छ। हा, देख लिदो। यमराजा? हा, नजर फेररो छ। नजर फेररो छ। वा रे वा। जना? हा। लगेर लगे जको यमराजा कला फेलायो हो। हा, फेलायो। आणि सत्यवानेन जको तरस लागी। लागी। जना सावित्रीन कच। काई कच? ए सावित्री, आओ। तू चितू क लागो मार पाणी ला क लागो पियेन। हा, पियेन पाणी ला। का? वा रे वा। संत लोक के मेलेच बापू। काई के? सत्यवान नारी जोर सता देवेप छ। हा, देव। देव सुद्धा चमकेन लगे। हा। सावित्री बाजू चली गी। वा रे वा। आणि वो सत्यवाने प्राण काढ लगे, प्राण काढ लेगे। आणि वोते ती आवच बाई। हा। आणि धारोधार रोरी, धारोधार। रोरी जाय। धारोधार रोताणी बाजूरे माई यम हुबो तो यम डिगरायो हो। वा वा। ए बाई। हा। सारी क लागो मनक्यान लेन क लागो मार मनक्या आवच। हाव रे। मारकन मनक्यार काई कमी छे? कमी छेनी क लागो। पण तारो सत्यवान आचो र। हा, आचो र। हा, हा। हा। करताणी क लागो म स्वतः आयची। आई चु लेन। जना छोरी सावित्री यमेन कच। वा रे वा। ए बापू। आओ। ए भिया। हा। तू आचोच करन केरोची क लागो। वा रे वा। सत्यवान आचोच, तू लेन आयची। हा, आयच। अब क लागो मारो कु काई? हा, तारो तू देख क लागो। तारो तू देख। हा, तोन अंगाडीच गोतो क लागो। हानू क लागो। हा। दोईन ले जाऊन लागे। वा रे वा। हा? तोन अंगाडीच गोतो क लागो, जमो कोनी क, पण तू मानी कोनी क लागो। हा। वा रे। ना ओवळसे बाई। हा। वो यमेन कच। काई कच? हा? अरे वा। काई हरकत छे क लागो? हा, हा। तू यम देत ले जाईस क लागो सत्यवानेन। हा, मग ओरे कनायन मारकन ताकत छ क लागो, ताकत। सत्यवान जवळ यमेन ले जारोच भ्या। हा, ले गो। यमेन? ले जारो। हेरोच। वा रे वा। लारला जकोण बाई जारीच, बाई। बाई जारी। जारी जाय। कारण की वगैरे पतिव्रतार ताकत छ। वा रे वा। सावित्री देवीन जकोण पर्सनल कर मेली ती। हा, कर मेली ती। हा? वा रे। कताळी केरच। हा। ए अंग अंग यम जारो लार लार बाई। हा, हा, हा। ए भारी ताकत हो पति सेवा मोई। वा भाई वा। ओ ए मारा देना तू जाओ आईनी। वा भाई, वा भाई। वा भाई, वा भाई, वा। हा, हा, हा। वा भाई, वा भाई, वा। संत लोक के बाबा, सगुणाची आयली बाई, निर्गुणाची पहिली स्त्री. वा, वा, वा। तिथं आहे माझी गुरु माऊली. हा, गुरु माऊली। पती उभोच क लागो भगवान। हा। सगुणे माई काई छे पदार्थ। वा, वा। हे सावित्री, तारा ताकद छे क लागो, आते ती होटो फरजो। हा, फरजो। पण सावित्री मानेन तयार छे। मानेनी, मानेनी। हे सावित्री जावत लार लार। वा भाई, वा भाई। पगले थडीन चली गी। चली गी। यम घबऱ्यागो। ये घबऱ्यागो। ए बाई। वा रे वा। ही वाट वाला कोई आई के लागो। यमी घबऱ्यागो ना, आपणी घबऱ्यागे। आपणी घबऱ्यागे। वा रे वा। थोडसे करेन बंद करे रे छाप। हाव नी। ए भिया, हा। यम घबऱ्यागो। वा, वा। ना सावित्री छोरीन कच। हा, ए सावित्री। हो। काई मांगणी मांगेर मांगलं के लागो। मांगलं। हा, हा। हा। आते ती के लागो होटो फरजो। हा, तोर मांगणी मांगलं के लागो हो। जे मांगे जकोण मांगलं। जना अंगाडी पहिलो जकोण यमेन वचन मांगी। हा, मांगी। हा, हा। मांगी। ए यमराजा। हो। मन के लागो तीन के लागो। हा। तीन वस्तू मांगणी चावत, मांगणी। चावत। ए याडी बापेन मार दे रे आखी। वा भाई, वा भाई। ए राजवाडो चलो गो लाद रे बाकी। ए भाई रे। ए राजवाडो। तटस्थ के नाको यम। हा। सासू ससरेन दोई डोळा आवगे। आवगे। आंधळे रे जको आखी आवगी। आखी आवगी। राजवाड चोरी चलो, राजवाड आवगो। आवगो महाराज। जो तिसर वात रे बापू। हा। हा। वो आयन तयार छे ना, यमेन कच भगवान। हा। मारे मालक चलो गो कला गो। चलो गो, ओन लाद कला। हा, हा। वा रे। ए सावित्री, हा। वो वात कला गो नामुमकिन छेनी। वो वात वेनी कला गो मोती। छेनी? हा, हा। पछ काई करे राजा कला गो? हाव नी। हा, यम राजान कच, काई करे कला, ऊ जात कला मार मालक मत। वा रे वा। पण सावित्री हुशार रे। हा। हा, हा। वा रे वा। जना काई केरीच? काई कच? ए राजवाडो काई मारो कामे। आहो। ए बाल बच्चा छेनी रे वामे। ए भाई रे। हा। ए राजवाडो चालो आईनी। ए आंगा आंगा ए माता लारा लारा बोई। ए भारी ताकत ओरे पति सेवा मोई। ए वे महाराज ना तू जाओ आईनी। ओन कला गो बाल बच्चा चावच मन। वा रे वा। हा? बाल बच्चा। तटस्थ के नाको। हा। आणि ओन बाल बच्चा दे नाको। दे नाको। आणि सावित्री छोरी। हा। ओरे परपंचेरे माई जको। वा रे। रामराज किदी रामराज। 2 मिनिट, 2 मिनिट। 10 मिनिट साहेब, 2 मिनिट कसं? मग 42 चालू केलो मोबाईल आता। वो कोणी? ठीक आहे। हा। ल, ल, वर कर, चल, लोक। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। माय बाप कळलं काशी। वा, वा, न त्यानी ना जावं तीर्थाशी। वा रे वा। याडी बापेर सेवा श्रेष्ठ छ बापू। हा, सेवा याडी बापेर। हा, हा। श्रेष्ठ छ। वा रे वा। हा? सावित्री सुद्धा याडी बापेर सेवा किदी। हाव नी। आपलो छोरा सुद्धा एक तो सत्यवान कच ऊ सुद्धा किदो। हा, वही किदो। करतानी मंत्र जगेरे नाम, नाम वेगो नाम। वेगो। करतानी केर छ। हा। ए चांदी मळ जाय दोना सोनो मळ जाय रे। हा, हा, हा। मळ जाय दोना मोती मळ जाय रे। ए मळ गोरी याडी ना बा, सजना रे करो माता गोदा। वा भाई वा भाई। ए मळ गोरी याडी ना बा, सजना रे करो माता गाओ हातानी। हो, चांदी मळ जाय तो न सोनो मळ जाय रे। हा, हिरा मळ जाय तो मोती मळ जाय। मळ कोनी याडीन बाप। मळेनी, मळेनी। सजन रे कर मात खाई। कर मात खाई। हा, हा। वा रे। करतानी केर जबिया। ए याडी बाप तारे वाजू भारी की देला। ए नानक्या पणेती तोन साळा माई मेले। मेले रे, मेले रे, सर्व मेले। तोन साहेब बणाए रे। ए चांदी मळ जाया तोना सोनो मळ जाया रे। ए हीरा मळ जाया तोना मोती मळ जाया रे। हा। ए मळ गोरी याडी ना बा, सजना रे करा माता गोदा। ए भिया। ए मळ गोरी याडी ना बा, सजना रे करा माता गाओ ताने। आहा, तारे वासु याडी बाप भारी किदे वेला। अरे वा। नानक्यापणेती तोन साहेब साळा माई मेले। आज साळा मेले, आचो आचो रगाडे। तोन साहेब बणाए रे आज। हा? तोन साहेब बणगो छोरा। तोन साहेब बणाए, हा? तोन साळा सिकाए। ए गरीबेरो विचार खोटी आई घडी। वा भाई वा। ए साल महिना भर तार बाप आणि याडी। ए भाई रे। ओ सुते कोनी रे रात रात। ए चांदी मळ जाया तोना सोनो मळ जाया रे। ए हीरा मळ जाया तोना मोती मळ जाया रे। ए भिया। ए मळ गोरी याडी ना बा, सजना रे करा माता गोदा। ए मळ गोरी याडी ना बा, सजना रे करा माता गाओ ताने। ए मळगो साहेब लाल दिवारी गाडी। वा भाई वा भाई वा। गाडी माई बेटी लाडेरी नवलेरी। ए भाई रे। याडी बाप देखत रे वा। ए चांदी मळ जाया तोना सोनो मळ जाया रे। ए भिया। ए हीरा मळ जाया तोना मोती मळ जाया रे। ए मळ गोरी याडी ना बा, सजना रे करा माता गोदा। ए मळ गोरी याडी ना बा, सजना रे। साल भरो मिना हा। वा रे वा। ढिलेन कपडा कोनी र। हा, कोनी। तरी विचार कोनी कीधो। साल मिना भरो। पण बापेन छोरान साहेब बणायो। साहेब बणायो। ओतरा ती साहेब बणायो भर। हावनी। छोरान लाल दिवार गाडी मिळगी। वा, लाल दिवार गाडी। लाल दिवार गाडी माई। आपणी तो बाप साहेब बणायो आपणे। हा, वा। लाडे नवलेरी बेसारताणी। वा, वा, वा। बाप याडी जगो वाट देख रे, वाट देख रे। ए चांदी मळ जाय तो ना सोनो मळ जाय रे। ए हीरा मळ जाय तो ना मोती मळ जाय रे। ए मळ कोनी याडी ना बाप, सजना रे करा मत घोळा। ए भिया। ए मळ कोनी याडी ना बाप, सजना रे करा मत घोळा। ए बंगला मा रच दिया बेटा नी बोडी। वा भाई। ए याडी बापेरी बाज हो कोटा माई पडी। ए भाई रे। काई जळमणाई कोनी रात। ए चांदी मळ जाय तो ना सोनो मळ जाय रे। ए भिया। ए हीरा मळ जाय तो ना मोती मळ जाय रे। हा, हा। ए मळ कोनी याडी ना बाप, सजना रे करा मत घोळा। ए भिया। ए मळ कोनी याडी ना बाप, सजना रे करा मत घोळा। हात जोडताणी मारे तरुण भाईन केणो छ। वा रे वा। हा, हा। हावनी। याडी बाप जको सासू ससर, आपण बेटा नी बोडी बंगलारे माई रे छ। हा, बंगला। याडी बाप कोटारे माई रे छ। हा, कोटा माई। आणि अजून पंखा सुद्धा छेनी असे वेला छ। वा रे वा। जना याडी केरी छ, हा। जळमन काई कोनी पडो क लागो। हा, काई कोनी अर्थ। हा? हा। ए बेटा, हो। देस क लागो एक तिरंगी झंडा। वा, वा। हा, से काई कामेर छे क लागो कुकुर हिंडा। हिंडा, हिंडा। हा। वा रे वा। नी तर जगेम लगाय देस क लागो झंडा। झंडा। हा, हा। हावनी। करताणी बापू, ये काई हमारो मंडळीरो परिचय। वा, वा। हा? सेवादास भजनी मंडळ खेड। वा, वा। तालुका अरणी, हा, आणि जिल्हा यवतमाळ। मग गायवाळो सुभाष महाराज आणि हमारो थाळी वादक छ प्रकाश रामा पवार आणि ऊच सुद्धा हुकारी मारच। वरे नंतर झिलेन साथ देयेवाळो, वा, ए बाजूरो किशन धुमा जाधव, हाजूर किशन धुमा जाधव, ए बाजूती कोमल झिता जाधव, ए हमार तो झिलकरी छ। तन दुसरं काही? हा, ओरे हमार ढोलकीरो जो वादक छ, बबली राठोड खेड। ओरे नंतर जो हमने डगारो बचपणे ती साथ कररो छ, ओरो फार उपकार छ, दादाराव भिकुसिंग राठोड, उ डगा वादक छ। हमारे नित नेमेती हमारे सोबतेम रेवाळो रोहिदास जाधव। ओरे बरोबर हमार रमेश आत्माराम राठोड, सेवालाल महाराजेर पुजारी छ, उ सुद्धा हमारे भजने माय छ। ओरे नंतर बापू वसंता रामा पवार, वसंता ताराचंद पवार, ई सुद्धा हमारे भजने माय छ आणि नेहमी साथ दच। जेन ड्रायव्हर कच, उ गाडीरो ड्रायव्हर, हमें नेहमी कती दे जाव छ, ओरो नाम हिम्मत दयाराम जाधव। अतरा केताणी हमारो जो संस्थान नंबर छ, ध्यान योगी संस्थान, ध्यान योगी महादेव संस्थान खेड, खेड, तालुका अरणी, जिल्हा यवतमाळ। जय महाराष्ट्र। आणि मारो मोबाईल नंबर छ 9594146975 आणि दुसरो नंबर छ 9324191681। ई सब मार गोरमाटीन हात जोडताणी नंबर विनंती छ। ई कॅसेटेर लाभ लेन चावछ। बोलो जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।